जै माता दी, जै डुग्गर, सारे सुनने आह्लें गी, दिक्खने आह्लें गी नमस्ते। ते अ'ऊं आरती अज्ज फ्ही आई आं थुआढ़े सामनै नमीं कविता लेइयै। उम्मीद करगी कविता तुसें गी पसंद आनी ऐ। अगर पसंद आग, जरूर चैनल गी लाइक, शेयर, कमेंट करेओ, चैनल गी सब्सक्राइब जरूर करेओ। और जिन्ना होई सकदा ऐ कविता गी बद्ध कोला बद्ध अपने दोस्तें, मित्तरें, स्हेलियें कन्नै शेयर जरूर करेओ। और अज्ज दी कविता जेह्ड़ी ऐ, एह् में लिखी दी ऐ इक ऐसी कुड़ी दे बारे च जेह्दा कि ग्रांऽ च ब्याह् होई जंदा ऐ। और ओह् ब्याह् दे बाद ग्रांऽ च जाइयै कनेहा फील करदी ऐ, अपना एक्सपीरियंस ओह् अपनी स्हेलियें गी सनांदी ऐ, ते उसी गै में कविता दे रूप च दर्शाए दा ऐ। उम्मीद करगी तुसें गी एह् कविता जेह्ड़ी ऐ पसंद आग, ते तुसें अपने मित्तरें, दोस्तें, यारें कन्नै जरूर इसी शेयर करना ऐ। ते उम्मीद करगी कि तुसें बद्ध कोला बद्ध इसी शेयर करना ऐ। ते चलो शुरू करचै अज्जै दी कविता। कि'यां चढ़ना प्हाड़ केह्दा ढक्क, कि'यां चढ़ना प्हाड़ केह्दा ढक्क, चढ़ी जंदा साह् ते पीड़ होंदी लक्क। चढ़ी जंदा साह् ते पीड़ होंदी लक्क। बड्डे बड्डे पत्थर आखदे न इ'नेंगी कुप्पड़, बड़े बड़े पत्थर आखदे न इ'नेंगी कुप्पड़, अंदर बाह्र बैंठ करा दे कुक्कड़, अंदर बाह्र बैंठ करा दे कुक्कड़। ना गै फिल्टर ना गै एसी ऐ, ना गै फिल्टर ना गै एसी ऐ, इत्थै पक्खा बी उ'ऐ देसी ऐ, इत्थै पक्खा बी उ'ऐ देसी ऐ। इत्थै नेईं ऐ बर्गर पिज्जा ते मोमोज दा सोआद, इत्थै नेईं ऐ बर्गर पिज्जा ते मोमोज दा सोआद, इत्थै नेईं ऐ उ'ऐ मक्कें दी रुट्टी ते उ'ऐ सरेआं दा साग, इत्थै उ'ऐ ऐ, उ'ऐ मक्कें दी रुट्टी, उ'ऐ सरेआं दा साग। मक्कें चा तालना पौंदा घाऽ, मक्कें चा तालना पौंदा घाऽ, उसलै खुरक होंदी जिंदू चेता आई जंदी मां, उसलै खुरक होंदी जिंदू चेता आई जंदी मां। डंगरें गी चराना पौंदा धारा, डंगरें गी चराना पौंदा धारा, बसैठनियां आह्ननी जाना पौंदा जाड़ा, बसैठियां आह्ननी जाना पौंदा जाड़ा। गिल्लियां बसैठियां नेईं बलदियां, पौंदा छड़ा धूं। गिल्लियां बसैठियां नेईं बलदियां, पौंदा छड़ा धूं। काले होई जंदे हत्थ कन्नै मूंह्, काले होई जंदे हत्थ कन्नै मूंह्। क्रोह् जाइयै आह्नना पौंदा पानी, क्रोह् जाइयै आह्नना पौंदा पानी, चेता आई जंदी उसलै नानी, चेता आई जंदी उसलै नानी। कोह्दे कन्नै रोना, कोह्दे कन्नै हस्सना, कोह्दे कन्नै रोना, कोह्दे कन्नै हस्सना, प्हाड़िये दा दुक्ख भैने कुस्सी जाई दस्सना, प्हाड़िये दा दुक्ख भैने कुस्सी जाई दस्सना। बड़ा बड़ा धन्नबाद।